पाखेजी निसा प्रजापति पाखे जोजोलोपा नापा लस्कुस दक्कसिबे नापा थौया मुमु बुख कर्मचारी गुण वो दोष या त कया टिप्पणी आएको था संसद मकुलको प्रधानमन्त्री ओलिया धापु मुस्लिम समुदाय थौ ईद उल फित्र हन लुया बा हकन थाहा वन हमास लबो तोतल धासा इजरायल वार्ता निम्ति खुल्ला दुगो इजरायली प्रधानमन्त्री या धापु ला लिगा बार्सिलोना 0 या त बुकला गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स सेवामा निरन्तर हामी मेरो विश्वास मेरो निरन्तरता जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु नेपाल फाइनान्स लिमिटेड You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College is where you learn. Admissions open. नमस्ते। नेपालमा करिब 1.25 करोड बालबालिका छन्। अझै पनि नेपालमा बालबालिकाहरूको मृत्यु दर उच्च छ। हामी काठमाडौँ इन्स्टिट्युट अफ चाइल्ड हेल्थ क्युट मार्फत बाल स्वास्थ्यमा काम गर्न चाहन्छौँ। डाक्टर भगवान कोइरालाको भोगाई र अनुभवको आत्मवृत्तान्त पुस्तक हृदयको विशेष संस्करण उहाँको हस्ताक्षर सहित बजारमा उपलब्ध छ, जसको सबै आय नाफा रहित संस्था कियोर्सलाई जानेछ। कियोर्सद्वारा 7 प्रदेशमा स्थापना हुन गइरहेको बाल अस्पताल मध्ये दमकमा चाँडै सञ्चालनमा आउँदैछ भने काठमाडौँको बुढानीलकण्ठमा निर्माणाधीन छ। हरेक नेपाली बालबालिकासम्म गुणस्तर स्वास्थ्य सेवा पुर्याउने उद्देश्य रहेको यस परोपकारी कार्यमा सहभागी हौँ र कियोर्सको स्थापनामा सहयोग गरौँ। मनोरञ्जन खया थी बिदा ततु संगीत हुलाप्या ख मे संकिपा वाथा संकिपा तो ख्य दुनी चना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादै चनी उपि हे ल्युनी चना हपा बिपि सर्जक पिन्त न्यौनी वेगु व मछिकेगु ज्याजो ख तकि दुने मंगलबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबार बहनिसिया झिन्छता टाइले बुधबार सुदेशिया झिन्छता इले बुधबार निनेसिया सोता इले चिहा संगिपा बिहिबा पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबा बहनिसिया झिन्छता इले शुक्रबार सुथसिया झिन्छता इले शुक्रबार निनसिया सोता इले चौकन्तबु शनिबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण शनिबार बहनिसिया झिन्छताइले आइतबार सुथसिया झिन्छताइले आइतबार निनेसिया सोताइले आपो अङ्क बुखा प्रधानमन्त्री ओली निजामती कर्मचारी गुण व दोष या कया टिप्पणी याएको था संसद मखु दया दिगोदु वे कल थौ प्रतिनिधि सभा या बैठके नोवासे उगु ख दया दिगु ख वे कल वंगु छु दि न्हनिसे संसद अवरुद्ध जुया चोंगु धासे क्षम कर्मचारी या कया न्यसतया संसद अवरुद्ध याएको सम्भव मदुगु ख कना दिल भिंगु ज्यायाई पिन्त पुरस्कृत याएको हो दोषी या त सजाय बिगु विधि सदन कोछ्युगु वेकल दया दिल यदि विभागीय मन्त्री सुना कर्मचारी पाखे थ प्रति निष्ठा महसुस मया त धासा चेन अफ कमान्ड ज्या मजुइगु वेकल दया दिल यदि क्षम कर्मचारी विभागीय मन्त्री प्रति निष्ठा महसुस मयासा सरुवा याएको स्ट्यान्ड बाई तयगु चेतावनी बिगु बर्खास्त तक याएको थे ज्यागो कारवाही याए फैगु वेकल दया दिगुदु मुस्लिम समुदाय थौ थवे भिन्तुना बिसे थौ ईद उल फित्र ईद हंगुदु
ईद या लस्ता ये या घंटाघर लिसे दे नंक या मस्जिदे प्रार्थना याना वो थाव थावे भिन्तुना बिसे हंगु ख हिजरी सम्बत्या रमजान लच्छी अंक रोजा चोपी इस्लाम धर्मावलम्बी सब्वाल महिना या नापांगो तारिखे ईद हनेगु याई ईद पर्वे अल्लाह नामे विशेष नमाज बोनेगु इस्लाम परम्परा दु तिमिलाय गति लिदहस्या कोछेगु ईद पर्व रमदान कोचाए धुमका नापालाक तिमिला खने दुगु कने खुनु हनिगु परम्परा दु ईद या लस्ता थौ सरकार सार्वजनिक बिदा बिगु दु सिविल नेपाल गोसाले टेरेस देश होम्स या सहकार्य अनलाइन हिंसा हो दुर्व्यवहार लापी मस्तेत हेरचाह हो पुनः स्थापना संयन्त्र या त बल्लाकेगु निम्ति सरकारवाला त मुना छगु कार्यशाला गोष्ठी यागुदु मस्तेगु अनलाइन सुरक्षा संयन्त्र या त गु कथ दिगो हो बल्लाकेगु धैगु बारे सहलह याए त सरकारवाला त मुना उगु ज्याझो यागु ख किशोर किशोरी नागरिक समाज संस्था प्रतिनिधि पत्रकार कानुन कार्यान्वयन निकाय या प्रतिनिधि इन्टरनेट सेवा प्रदायक दुथ्यागु उगु ज्याझोले आया संयन्त्र हो उकी आवश्यक परिमार्जन हो नुगु विकास सहलह लिपा बोत्तिका पिन्छ थथगु प्रस्तुति बिगु ख झर्केर बोलिन्छ कहिले एउटा सोधेको आन्सर अर्को दिइरहेको हुन्छ हैन अनि अर्को भनेको काममा पनि राम्रोसँग फोकस हुँदैन फर्स्ट जाँदैन लाग्छ अलिकति सोशल केयर भएर पनि उपभोक्ता समितिहरू जस्तो जस्तो भन्छ नि त्यसो उहाँहरूलाई नै ट्रेन गरेर तपाईँले आइडेन्टिफाई गर्नु भने के गर्न सकिन्छ कि भन्छ मिडिया कभरेज गर्नुको त त्यो मिडिया लेखेको छ बालबालिकाको लागि तर बालबालिकाले पढ्छ कि पढ्दैन नि त बालबालिकाले त पढ्दैन त्यो चाहिँ टार्गेटेड अडियन्ससम्म चाहिँ त्यो न्युज देखे पनि पुगिरहेको अवस्था चाहिँ छैन त्यो एउटा च्यालेन्ज हो कतिपय व्यक्तिहरूसँग गेस्ट लेक्चर लिन जानुपर्ने होइन कतिपय व्यक्तिहरूसँग अपोइन्टमेन्ट लिएर गएको बेलामा अब मोबाइलहरूमा विभिन्न कुराहरूमा त्यो काम गर्दा कुराहरू यी कुराले गर्दाखेरि चाहिँ बिजी लाइफ पनि फ्यामिलीको चाहिँ बिजी लाइफ कार्यशाला बोत्तिका पिन्छ कानुन संशोधन मानव संसाधन विकास पाठ्यक्रम विकास या आवश्यकता या त कया ख लागू ख उगो ज्याझोले नेपाल दूरसञ्चार प्राधिकरण या पुलाम निर्देशक आनन्दराज खनाल थौया इले अनलाइन बाल सुरक्षा विषय स प्रस्तुति ब्यादिगु ख आर्थिक बुख स्थानीय बजारे थौ हाकन लुया भात था वंगुदु नेपाल सुन चाँदी व्यवसायी महासंघ कथा थौ लुया भा 1100 था वना प्रति तोला 1,77,900 थेंगुदु आइतबार लुया भा प्रति तोला 1,76,800 जुगु ख अतेहे लुया भा था वने वो या भा न था वंगुदु थौ वो छगु तोला या 2,035 थेंगुदु आइतबार वो या भा प्रति तोला 2,025 कोछुगु ख नेपा बुखे आपल खदिपा म्याम तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ किन जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स सेवामा निरन्तर हामी मेरो विश्वास मेरो निरन्तरता जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु नेपाल फाइनान्स लिमिटेड चौकन्तबु शनिबापतिक बनिसिया गुताइले पुनः प्रसारण शनिबा बनिसिया झिन्छताइले आइतबा सुथसिया झिन्छताइले आइतबा निनेसिया सोताइले चिहा सङ्गिपा बिहिबा पत्तिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबा बहनिसिया झिन्छताइले शुक्रबार सुथसिया झिन्छताइले शुक्रबार निनसिया सोताइले मनोरञ्जन खया थी बिदा ततु संगीत हुलाप्या ख मे संकिपा वाथा संकिपा तो ख दुनी चना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादैछनी उपि हे ल्युनी चना हपा बिपि सर्जक पिन्त न्यनि वेगु व मसिकेगु ज्याजो ख तकि दुने मंगलबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबार बहनिसिया झिन्छता टाइले बुधबार सुदेशिया झिन्छता इले
बुधबा निनेसिया सोता इले You think. You question. You design. You create. You struggle. You collaborate. You try. You solve. You invent. You reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. दिपा लिपा लस्कुस आदेश पिनिया बुख इजरायल प्रधानमन्त्री बेन्जामिन नेतान्याहु गाजा जुयाचोंगु द्वन्द्व अन्त्य आए त इजरायल वार्ता आए त तयार दुगु धागुदु तर हमास थगु लब आत्मसमर्पण याना घेराबन्दी लागु क्षेत्र या नियन्त्रण तोतल धासजक युद्ध विराम निम्ति वार्ता आए त तयार दुगु ख धागुदु वार्षिक मन्त्री परिषद बैठक सुरुई नोवासे नेतान्याहु अन्तिम प्रस्ताव या त कया सहलह याए त इजरायल तयार दुगु धया दिगु ख हमास या त सैन्य दबाव प्रभावकारी साबित जुयाचोंगु वेकया दाबिदु इजरायली सेना मार्च 18 निसे गाजा हाकन आक्रमण न्याकुगु ख नेटो स्पेन दक्षिण पश्चिमी तटे तधंगु बहुराष्ट्रिय प्रशिक्षण अभ्यास यागुदु अभ्यास डायनामिक मेरिनर 2025 या निम्ति नेटो या दक्ले तधंगु योजनाबद्ध अभ्यास ख पश्चिमी भूमध्य सागर हो एटलान्टिक महासागर या स्पेनिश सेक्टरे अभ्यास मार्च 24 निसे अप्रिल 4 तक जुइगुजुगुदु थो अभ्यासे फ्रान्स जर्मनी इटाली पोर्चुगल स्पेन क्रोएसिया अमेरिका ग्रीस हो टर्की थ्या मथ्या 4000 सैनिक दुथ्यागुदु आन्यवाख्य भाषा कला सम्पदा तजिलजी संरक्षण प्रवर्धन याएको तातुना 2007 अमेरिका निस्वंगु नेवा गुथी अमेरिका थौ चाकोगु हलिदी हसे उगु ज्याझोयासे थोहे ख्यले योगदान याना चोपिन त हंगुदु नेवा गुथी अमेरिका या नाय विजयमान सिंह या सभानाय सुइजुगु थुगु ज्याझोस यल महानगरपालिका प्रमुख चिरिबाबु महर्जन झागु खसा ये महानगरपालिका उपप्रमुख सुनिता डंगोल विशेष पहाकथ झागु ख थी खल पुच समाज विशिष्ट व्यक्तित्व पिन पहाकथ झागु थुगु ज्याझोस ज्याझो या त कया थथगु नुग ख तगु ख संचार ख्य संचारकर्मी पिन्त न हंगु थुगु ज्याझोस थी ख्य व्यक्तित्व पिनिगु बोत्ति दुगु ख नेपा बुके हाकन छको पल खदिपा म्याम तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ किन जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स सेवामा निरन्तर हामी मेरो विश्वास मेरो निरन्तरता जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु नेपाल फाइनान्स लिमिटेड मनोरञ्जन ख्या थी बिदा ततु संगीत हुलाप्या ख मे संकिपा वाथा संकिपा तो ख्य दुनी चना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादैछनी उपि हे ल्युनी चना हपा बिपि सर्जक पिन्त न्यौनी बेगु व मसिकेगु ज्याजो ख तकि दुने मंगलबा पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबा बहनिसिया झिन्छता टाइले बुधबा सुदेशिया झिन्छता इले बुधबा निनेसिया सोता इले चिहा सगिपा बिहिबा पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबा बहनिसिया झिन्छता इले शुक्रबा सुथसिया झिन्छता इले शुक्रबा निनसिया सोता इले दिपालिपा हाकन छको लस्कुस आकाश ख्या बुख स्पेनिश ला लिगा फुटबलले बार्सिलोना जिरोना या त बुकुगुदु
घरेलु मैदाने जुगु कासा बार्सिलोना जिरोना या त 4-1 गोल बुकुगु ख बार्सिलोना या निम्ति रोबर्ट लेभान्डोस्की निगु हो फेरान टोरेस 6 गोल यागु खसा जिरोना या क्रेजकी 6 आत्मघाती गोल यागु ख अतेहे जिरोना या निम्ति अडाजुमा गोल यागु ख थो जितलिबा बार्सिलोना या 29 कासा मिता 66 ल्या दुसा निगुगु थासे चोंगु रियल मैड्रिड सोया सोंगु ल्या न्हनेदु नेपाल बुखा पाखे उजा फोनेन्या हाकन छको थौया मुमु बुखा कर्मचारी गुण हो दोष या त कया टिप्पणी आएको था संसद मखुगु प्रधानमन्त्री ओलिया धापु मुस्लिम समुदाय थौ ईद उल फित्र हन लुया बा हाकन थाहा वन हमास लबो तोतल धासा इजरायल वार्ता निम्ति खुल्ला दुगु इजरायली प्रधानमन्त्री या धापु ला लिगा बार्सिलोना जिरोना या त बुकला नेपाल बुखा आया त कोचाला आया त ब्या नेपाल टिभी सोया चना दिस सुबा